गोटे गाँरे गोटे लोभी चाषी रहुथिला। ता पाखरे गोटे बलद थिला। से बलद साहाय्य से हल करुथिला। से एते लोभी थिला जे दिन सारा से बलद को चाष कामरे लगौथिला। आउ जेतेबेले संध्या हे जाउथिला सेतेबेले से बलद को जणे व्यवसायी को दे दउथिला। तापरे से व्यवसायी जनक बलद को निज सगड़ गाड़ीर आगरे बांधिकी निज जिनिस को सहर को बिक्री करबा पाई नहीं जाउथिला। बिचरा बलद से सुखिला घास खाई बंची जाउथिला। पुणी परदिन सकाळे से लोभी कृषक व्यवसाय घरु निज बलद को नहीं जाउथिला। बलद को एते परिश्रम पड़ुथिला जे शेषरे ता देह खराब हे गला। अरे गुल्लू कौन हला तोर? चालुनु कौन पई? शीघ्र चल, मु हळ करिया पई जीवी। कृषक बलद बेकरे लागिथिबा दौड़ी को टाणिला, किंतु सेई बलद निज जागारु हलु नथिला। लागुची बोधे ता देह खराब, आजी ताको आराम करिया पई छाड़ दउची। तापरे कृषक बलद को सेठी छाड़ी निज घर को चली गला। अरे कौन हैला? आजी तमे हळ करिया पई जाई न? लागुची आजी गुल्लूर देह भलो नहीं, से ता जागारु हलु नथिला। आजी सेहिति पई ताको आराम करिया पई छाड़ी दबा। पुणी परदिन सकाळ हेला मात्रे कृषक निज बलद पाखको गला। कौन भाई गुल्लू, चल जीवा हळ करिया पई। कृषक तापरे दौड़ी टाणिला तो गुल्लू पूर्व भली ता जागारु हलु नथिला। सेतेबेले रास्तारे जणे रुसी जाउथिले। अरे भाई कौन हिची? लागुची तम बलद बहुत दुर्बल अछि, सेति पई ताकू जेते टाणले भी जमारु हलुनी। आज्ञा महाशय, मते लागुची ता देह 2 दिन हेलानी खराब अछि, सेहिति पई एते दुर्बल होई जाईची। तापरे ए सब कथा सुनी ऋषि बलद उपरे हाथ पकेइले आउ निज तप बल द्वारा ताकू बहु शक्तिशाली करिदेले। देख एबे अल्प समय मध्यरे से ठीक हे जिवो। एहा कही ऋषि सेठारु चली गले। पुणी परदिन सकाळु कृषक ता बलद पाखको गला आउ बलद पाखरे गोटे चकचक करुथिबा जिनिस देखिला। अरे ये कौन एते चकचक करूची? लागुची ये बोधे सुना। कृषक बलद पाखको जाई देखिला। अरे ये तो गोबर, किंतु ये सुना भली लागुची। ऋषि को शक्ति द्वारा मो बलद सुनार गोबर दउची। अरे वाह, मु तो एबे बहुत धनी होई जीवी। कृषक सेठारु सेई सुनार गोबर नहीं निज स्त्री पाखको गला आउ सेई गोबर विषय रे कहिला। अरे वाह, ई मां ये तो चमत्कार हे गला। चारियाडे खाली सुना ही सुना। हेटी सुनुचो, एबे तो हमें धनी हे जिबा। सुनो सुनो, गोटे काम करो, गुल्लू को नहीं घर भितरे बांधी दियो। जदि से बाहर गोबर कर दबो आउ तार सुना गोबर देखी ताकू जदि के चोरी करी नबो। एमिते भाबी कृषक से बलद को निज घर भितरे बांधी देला। पुणी परदिन सकाळु कृषक आउ ता स्त्री देखिले जे गुल्लू पुणी थरे सुनार गोबर देइछि। अरे वाह, आहुरी सुना। हे प्रभु, मजा आसीगला। हेटी सुनुचो, जदि गुल्लू को हमें अधिक खाइबा को दबा ताले से आउरी अधिका गोबर दबो आउ हमको अधिक रु अधिक लाभ हबो। एहा सुनी कृषक आउ ता स्त्री ताकू दिन राति जबरदस्ती घास खाइबा को देले। बिचरा बलद घास खाई खाई थकी जाउथिला। ने भाई गुल्लू, आउरी खा, तू जेते खाइबो हमको सेते लाभ हबो। परदिन सकाळु गुल्लू बहु सुना गोबर देला, जाहाको देखि कृषक आउ ता स्त्री बहुत खुशी हे गले। हेटी सुनुचो, आमे एते सुना गोबर कोन करिबा? जदि याकू आमे घरे रखिबा ताले चोर माने चोरी करे नेबे। गोटे काम करिबा, चलो ए सब सुना को बिक्री करी ता बदल रे जमीदार को पाखरु जमी किनी आनिबा। तापरे कृषक आउ ता स्त्री से सुना गोबर को गोटे बस्तारे भर्ती करी जमीदार को पाखको गले। जमीदार आज्ञा, आम पाखरे 5 किलो सुना अछि, आपण किनिबे की? एते सुना? तुमको एते सुना कोठु मिलिला? अरे सेथिरे आपणकर कोन जाय? आम हातरे गोटे चमत्कार जिंस लागिची। ठीक अछि, तुम पाखरु सब सुना मु किनी नेबी, किंतु एहा बदल रे तुमको कोन दरकार? आमको टंका दरकार नहीं, आपण आमको जमी देई दियंतु। मो पाखरे बहुत जमी अछि, ता भितरु मु तुमको किछि जमी देई दउछि। तापरे कृषक आउ ता स्त्री सोना बिक्री करी निज घर को आसी गले। गोटे दिन गुल्लूर घास सरीगला। हेटी सुनुचो, गुल्लूर तो सब घास सरीगला। एबे ताको हमें कोन खुआइबो जे? तुम
ତମେ ଶୀଘ୍ର ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଅ ଆଉ ତା ପାଇଁ ଘାସ କାଟି ନେଇ ଆସ, ଯେମିତି ଆମେ ତାକୁ ପେଟ ଭରି ଖୁଆଇବା। ପୁଣି କୃଷକ ଜଙ୍ଗଲକୁ ଗଲା। ଜଙ୍ଗଲରେ ଘାସ କାଟୁଥିବା ସମୟରେ ଜୋରରେ ବର୍ଷା ହେଲା। ତାପରେ ସେ ଗୋଟେ ଗଛ ତଳେ ଯାଇ ଠିଆ ହେଇଗଲା ଆଉ ବର୍ଷା କମିଯିବ ବୋଲି ଅପେକ୍ଷା କରିଥିଲା। ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ ଅନ୍ଧାର ହେଇଗଲା। ଆରେ ଇଏ କ'ଣ ଅନ୍ଧାର ହେଇଗଲା? ଏବେ ଏତେ ଅନ୍ଧାରରେ ଘରକୁ ଯିବା ଠିକ ହବନି। ଗୋଟେ କାମ କରୁଛି, ଆଜି ରାତିଟା ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ରହିଯିବି। କାଲି ସକାଳ ହଉ ହଉ ଗୁଲୁ ପାଇଁ ଘାସ ନେଇ ଯିବି। ଆଉ ସେପଟେ କୃଷକର ସ୍ତ୍ରୀ ତା ସ୍ୱାମୀକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲା। ଆରେ ଇଏ କ'ଣ ହେଲା? ରାତି ହେଇଗଲାଣି ଆଉ ଇଏ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଘରକୁ ଆସିନାହାନ୍ତି। ଏ ଗୁଲୁକୁ ମୁଁ କ'ଣ ଖାଇବାକୁ ଦେବି ଯେ? ଯଦି ଆକୁ ମୁଁ ଘାସ ଖାଇବାକୁ ଦେବିନି ତ କାଲି ସକାଳେ ଇଏ ସୁନା ଗୋବର କେମିତି ଦବ? ହେ ପ୍ରଭୁ, କ'ଣ କରିବି ଯେ? ଗୁଲୁକୁ ଅଧିକ ଘାସ ଖାଇବା ଅଭ୍ୟାସ ହେଇଯାଇଥିଲା। ଆଉ ଯେତେବେଳେ ତାକୁ ଖାଇବାକୁ ମିଳିଲାନି, ତାପରେ ସେ ଜୋରରେ ଚିତ୍କାର କଲା। ଗୁଲୁକୁ ଜୋରରେ ଭୋକ ଲାଗିଲା ଆଉ ସେ ଘରେ ଯାହା ବି ଜିନିଷ ଥିଲା ତାକୁ ସେ ଖାଇବା ଆରମ୍ଭ କରିଦେଲା। ହେ ପ୍ରଭୁ, ଇଏ କ'ଣ? ଆରେ ଗୁଲୁ, ଇଏ ତ କ'ଣ କରୁଛୁ? ଇଏ ଯଦି ଏମିତି ଖାଇବ ତାହେଲେ ପୁରା ଘରର ସବୁ ଜିନିଷ ଖାଇଦବ। ମୁଁ କ'ଣ କରିବି? ଧୀରେ ଧୀରେ ଗୁଲୁ ଘରର ସବୁ ଜିନିଷ ଖାଇଦେଲା। ଆଉ କୃଷକର ସ୍ତ୍ରୀ ଯେତେବେଳେ ତା ଦଉଡ଼ିକୁ ଧରି ନେଲା, ସେତେବେଳେ ଗୁଲୁ ତାଠାରୁ ଦୌଡ଼ି ଘର ବାହାରକୁ ପଳେଇଗଲା। ଆରେ ଗୁଲୁ, ରହିଯା, ତୁ କୁଆଡେ ଯାଉଛୁ? ହେ ଭଗବାନ, ଏ ଜଙ୍ଗଲକୁ ନ ଚାଲି ଯାଉ। ହେ ପ୍ରଭୁ, ଆମ ହାତରେ ଏ ଯୋଉ ଖଜଣା ଲାଗିଛି ସେ ଯେମିତି ଆମ ହାତରୁ ନ ଯାଉ। କୃଷକର ସ୍ତ୍ରୀ ଗୁଲୁ ପଛରେ ଦୌଡ଼ିଲା। ଗୁଲୁ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ଗୋଟେ ଗାତରେ ପଡ଼ିଗଲା। ଆରେ ଆରେ ଇଏ କ'ଣ? ଇଏ ତ ଗାତରେ ପଡ଼ିଗଲା। ହେ ମୂର୍ଖ ଗୁଲୁ, ତତେ କହିଥିଲି ନା ନ ଦୌଡ଼ିବା ପାଇଁ? ଏବେ ଗାତରେ ପଡ଼ିଗଲୁ ନା? ମୁଁ କ'ଣ କରିବି ଯେ? କୃଷକର ସ୍ତ୍ରୀ ତା ଦୌଡ଼ି ଟାଣି ଗାତରୁ ବାହାର କରିବା ପାଇଁ ବହୁ ଚେଷ୍ଟା କଲା, କିନ୍ତୁ ସେ ବାହାର କରିପାରିଲା ନାହିଁ। ଗୁଲୁ ବାହାରକୁ ଆସିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁ କରୁ ଥକିଗଲା ଆଉ ବେହୋସ ହେଇଗଲା। ଆରେ ଗୁଲୁ, ଗୁଲୁ କ'ଣ ହେଲା ତୋର? ଇଏ ମରିଗଲାନି ତ? ଲାଗୁଛି ୟା ଦେହ ଖରାପ ହେଇଯାଉଛି। ମତେ ତ ଲାଗୁନି ଇଏ ରାତି ସାରା ଆଉ ବଞ୍ଚିବ। ମୁଁ ଗୋଟେ କାମ କରୁଛି, ଇଏ ତ ଏମିତିରେ ମରିବ। ମୁଁ ୟାର ପେଟ କାଟି ପଡ଼ିଥିବା ସୁନାତକ ବାହାର କରିଦଉଛି। ତାପରେ ସେ ଏହା ଭାବି ଜଙ୍ଗଲରେ ଗୁଲୁକୁ ମାରିବା ପାଇଁ କିଛି ଜିନିଷ ଖୋଜିଲା, ଯାହାଦ୍ୱାରା ଗୁଲୁର ପେଟ କାଟି ସୁନା ବାହାର କରିପାରିବ। ସେତେବେଳେ ତାକୁ ଗଛର ଗୋଟେ ମୁନିଆ କାଠ ମିଳିଲା। ତାକୁ ନେଇ ସେ ଗୁଲୁ ପାଖକୁ ଦୌଡ଼ିଲା ଆଉ ଗୁଲୁ ପେଟରେ ଜୋରରେ ମାରୁଥାଏ ଆଉ ଗୁଲୁ ପେଟରୁ ଗୋବର ବାହାର କରିନେଲା। ଶେଷରେ ଗୁଲୁ ସେଇଠି ହିଁ ମରିଗଲା। ଆରେ ଇଏ କ'ଣ? ଇଏ ତ ସାଧାରଣ ଗୋବର, ଇଏ ତ ସୁନା ନୁହେଁ। ଆରେ ମୁଁ ଇଏ କ'ଣ କରିଦେଲି? ସୁନା ଲୋଭରେ ମୋ ହାତରୁ ମୋ ବଳଦ ପଳେଇଲା ଆଉ ସୁନା ବି ମିଳିଲାନି। କୃଷକର ସ୍ତ୍ରୀ ମନ ଦୁଃଖରେ ନିଜ ଘରକୁ ଫେରିଲା। ତା ପରଦିନ ସକାଳ ହେଲା ମାତ୍ରେ ତା ସ୍ୱାମୀ ଘାସ ନେଇକି ନିଜ ଘରକୁ ଆସିଲା। ତା ସ୍ତ୍ରୀ ତାକୁ ସବୁ କଥା କହିଲା। ତାପରେ ସେ ଦୁଇ ଜଣକୁ ନିଜ ଭୁଲର ପଶ୍ଚାତାପ ହେଲା। ଇଏ କ'ଣ? ସୁନା ଗୋବର ତ ସାଧାରଣ ଗୋବରରେ ପରିଣତ ହେଇଗଲା। ଲାଗୁଛି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଇଏ ଯାଦୁ ସୁନା ହେଇଥିବ। ଆରେ ଲାଗୁଛି ଲୋଭୀ କୃଷକ ତା ସ୍ତ୍ରୀ ମତେ ବୋକା ବନେଇ ଦେଲେ। କିରେ କେଡ଼େ ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ତୁ! ମତେ ତୁ ଯାଦୁ ସୁନା ବିକ୍ରି କରିଥିଲୁ। ଇଏ ପ୍ରକୃତ ସୁନା ନୁହେଁ, ଇଏ ତ ତା ପରଦିନ ସାଧାରଣ ଗୋବରରେ ପରିଣତ ହେଇଗଲା। ମତେ ତୋର ସୁନାର ଗୋବର ଦରକାର ନାହିଁ। ନେଇଯା ତୋ ଗୋବର, ମତେ ମୋ ଜମି ଦେଇଦେ। ତାପରେ କୃଷକ ଜମିଦାରଙ୍କୁ କ୍ଷମା ମାଗିଲା ଆଉ ତାଙ୍କର ସମସ୍ତ ଜମିକୁ ଫେରାଇ ଦେଲା।